नमस्कार, प्रणाम। कैसन बानी आप सभी? उम्मीद करते नहीं आप सब अच्छा होगा। हम अच्छा बानी। तो आज की जौन कहानी के किरदार बा ओमे ननद भाभी के किरदार बा। तो आप जरूर ई कहानी के देखम। ई कहानी में बस ये बा कि एक ननद और भाभी के बीच में बहुत सारा तकरार होला, बहुत सारा माने ननद भाभी की जौन होला वो समझता नहीं तकरार होला। तो ओ में बस दिखावल गइल बा कि एमे तकरार के साथ साथ नु एक छिपल रहेला ननद भाभी के प्यार। बस बन रही हमार कहानी के साथ। चली आप रउआ हमार कहानी में। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। भाभी आज तो रोटी गोल जैसन बनावा, बेलना बिगड़ गइल बा का तहार। अरे बबनी तोहरे जैसन तो गोल मटल मुंह खातिर बनले बानी, बिल्कुल फिट बैठी। भाभी तहार मजाक सुनता, आज तो हमरा मत सिखाओ रोटी बनावा। ठीक बा, आई रोवे बेल के देखी। हमरा सिखाओ तनी रोटी बनावत, अभी बेल के दिखाओ तनी कैसन बनेला रोटी। बड़ी आई ये रोटी ना बिल्कुल भारत के नक्शा हो गई। भाभी हमू देख रहे बनी तोरो रोटी परफेक्ट ना बनेला। बिल्कुल, बाकी हमार रोटी के स्वाद में नु मजा रहेला। A few moments later. भाभी ई का भैया के चाय अभी तक ना देनी है रउआ। ए बबनी भाई जी और गोदी में बैठल बरन का, चाय खुदे बना ली हन। जवान आदमी हवन। तू तो भाई के ज्यादा बिगाड़ रहल बारू। बिगड़ियन ना, प्यार करेलन हमरा से। तोहरे प्यार में नु भाई ज्यादा आलसी हो गइल बा। जाई चाय बना दी, हमरो पिए के मन बा। अच्छा वाह, महारानी जैसे बैठियन ई आ चाय बनाई हम भाई खाती। सब काम नु इहे कराओ करी। इनका के तो एक दिन ऐसन बताए नु। अब देख तू अब तू गया बेटा। A few moments later. अरे बाप इतना धूप बा। भाभी ई साड़ी तो बहुत रंगीन बा, एक कलर नहीं के उतरल। हाँ तो ये हमारा मैके सुन आइल बा, ढेर कीमती बा। तोरो केनु एगो नया साड़ी चाहिए भाभी। अरे मंगवा दे, बाकी जेकरा लगे तो बियाह में जाई नु। हाँ, तो हम काहे भागब? अरे तू ननद लोग नु भागे फिरे में नु पर माई रोखेलु लोग। बात भाभी और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। The next day. आज तो तीज है, हम तनी खुद सजल ऐसे कि हमरो बड़ा मन करे तो सजे सवरे के। देखा तनी भाभी रंगोली बनावत रही, कैसन बनल बा। भाभी ई कब बनेले बारू अबीर के? अबीर वाला रंगोली मत बनाओ, हमनी घर अबीर वाला रंगोली ना होला, फूल वाला बनाओ, फूल वाला। एक कलाकार बबनी रहुए आके बनाई ना तनी। हमरा के कहत रे रंगोली बनावे के, हम तो ऐसा रंगोली बनाएब नु कि देखते रह जाइए कि रंगोली कैसे बनेला। देखा तनी कि कैसन बनता। ऐसे भी हम तो सोचले बानी कि मोर वाला रंगोली बनाए, हमरा तो बहुत अच्छा लागेला। मंगल भवन बबनी ए बबनी बन गइल का? ये बबनी ई का बनेले बनी? ई तो बिल्ली के पांजा लागता।
हंसत काय बाबू भाभी ये मोर वाला डिजाइन है ई मोर ना माऊर लागत है अरे का बारू सुन रे कोनो ना किलो अरे बबुनी ए कन्या अरे चावा ना मिली यहाँ बारी सुनाही कहाँ बारू लोग ये बात अच्छा इधर बैठो बारू लोग बहुत निक लागता खूब खुश रहलोगे हमर बाची रंगोली बनत ना रे बुचिया अनु लेकिन एक बात बाए हमर बाची ए कनिया झगड़ा करे लोग ननद भ जाए लेकिन बड़ा बढ़िया से रहे लोग बड़ा खुशी होले हमर बाची आज ने डरवा क्या बोला तूने? डरो में नु बड़ा दर्द रहता रे बुचियो A few moments later. अच्छा बबनी इसमें तो बड़ा मजा आइलो रंगोली बनावे में अच्छा एक बात बताए ई लाउरे हनु ई वाला लाउरे हनु छोड़ के जाए तो हमरा बहुत याद आई बबनी यार बहुत याद आई भाभी तो पर डाटा तुम्हारे बाल खींचो तो रुमाल तो सतावा बहुत मिस करो भाभी बहुत मिस करो भाभी आओ अपनी ना देखनी रहुआ एक कहानी जेमे ननद और भाभी के बीच में कितना सारा तकरार होला कितना सारा बहसा बसी होला लेकिन वही में छिपल रहेला एक छोटा सा प्यार जो कि दिल एक दूसरे में जुड़ल बा तो अगर रहुआ एक कहानी पसंद आई हो तो लाइक करम सब्सक्राइब करम कमेंट करम और जितना हो सके शेयर करम फिर मिलम हम अगर यही कहानी के साथ दूसरा कहानी के साथ नमस्कार।